राम राम सा, जय श्री कृष्णा। आपरे रसोई रे मां तीन ठाम है, यां ने कदी ऊंधा नी मारणा। ऊंधा मारन नी रखणा, जिण मां पहलो ठाम है तवो। तो तवे ने कदी नीचे उतारो जणो ऊंधो मारन नी मेलणो, एकदम ये ऊबो हमो रखणो। तो सा दूजो ठाम है आपरे रसोई में परात। तो परात ने कदी ऊंधी नी रखणी, और धोन मेलो तो एकदम हमी ऊबी करनी। तो तीजो ठाम है आपरे रसोई में कढ़ाई। कढ़ाई कदी आपरे रसोई में ऊंधी नी मारनी, हमी रखणी। रसोई रे में आपरे अन्नपूर्णा माता रो वास हुवे, तो ए तीन बर्तन आपे ऊंधा मारन रखो, तो अन्नपूर्णा माता नाराज हुवे, आपरे घर में अन्न धन री कमी आवे। तो सा इण बातों रो रसोई में आप ही काम करो जणो ध्यान राखजो, और ओ वीडियो आगे ही बहन बेटी ने शेयर करजो, और धन्यवाद।